असे सुंदर हमार कवीजन गाये आणि तम बडे प्रेमेती प्रतिसाद किदे आणि बेटे। आप काय से भिया? हा। आखरी आखरी छ आपणो कार्यक्रम पत्राळा वटायेरो। हा। तो मेरे भाइयो, सुंदर प्रोग्राम किदे अभी तनो, तो मच काय बोलेवाळो छु। पत्राळा कृष्ण वटाय तो महाराज। हा। मालूम छ काई? हा। हा। अब मच काय बोलेवाळो, असं काय मोठो कवी छेनी। ते खूप पदवी छे। तम हमा कनेरो ज्ञान हमा कन छ। कारण संत महात्मा के, आपण आज याडीरे बदलेम बोलेर छा। याडी बदलेम बोलेर छा, खरोखर याडी म्हणजे काय वतवच बा। गोरमाटीम कच याडी, हिंदीम कच माँ, मराठीम कच माय। गणेश भिया। हा। माय म्हणजे काय? हा। माय म्हणजे कामधेनू गाय। हा। माय म्हणजे दुधावरची साय। हा। माय म्हणजे लंगड्याचा पाय। हा। आईची माया केवढी केला होता आबाळा एवढी। हा। धरतीती मोठ भिया याडी छ, देखे तो। याडी। धरतीती मोठ भिया याडी छ। याडी छ। आणि ओर भरोसे सेर गाडी छ। गाडी छ। ही गाडी, हा, याडी भरोसे छ। छ, छ। करतानी, हा बा। आज आई, हा। ए जाधव परिवार माईती छोडन चलगी। गिर। परिचय दे। हा। जाधव परिवार छोडन चलगी। जाधव परिवार मोठो परिवार छ। छ। आणि सुज्ञ परिवार छ। हा बा। आणि हमारो उंदरो नातो म्हणजे कनेरो। कनेर छ। जसो आपणो प्रकाश महाराज छ। हा। तो हमार सगे फुफीर छोरा। हा। शिवाजी महाराज हमार फुफाई बी न पुन्हा मामाई बी। हा। आचो ज्ञानी मनक्या रे। हा बा। ओच प्रकाश हमारी पारीबाई मदन सिंग जाधव, ये हमार फुफी। ओच प्रकारेती। तो जवळपास नातो छ। तो बोलता बोलता खूप काही बोलना के म काई बोलेवाळो छु। हा। तो हमार शिवाजी मामा खूप केन चलगो, मारो गुरु उत्तम महाराज खूप केन चलगो, हमारो आब एक महाराज शिष्य व्यो, गुरुवरी हमारो रूपचंद महाराज धुंदीवाळो। अब एक खदान रे, हा। खदान होती ते दुकान। हा, हा। तो आज कवीन केर छ, खदान तो अब डुबरी छ। हा। पण खदान मैदानेम लाव। मैदाने। अब मिना दिमनार पूर्वी एक प्रोग्राम होतो आपणो आता हनुमानी कन। हा। जना म केतो, कळशेर कार्यक्रम। जना म केतो की भा, मराठी भजनेवाळ कीर्तनेवाळ काई कच, काई कच, वंदूर जो दबगच कवी लोक, कीर्तनकार, वंदूर वाक्य वजाळेम लावच। वजाळे। जु मारे से कवीन मार हात जोडी विनंती छ की आपण जत्रा कवी लोक अबे तण चलगेच, अति सुंदर कवी। वंदूर विचारधारा आपण समाजेम लायची आहे। जना आपण समाज परिवर्तन व्य, अतरा केतो यो। एकेमेकेर कोई विडंबना न को। हा। अतरा केतो कार्यक्रम सुरुवात करू। सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु जेठालाल महाराज की जय। सती सामका मातोसरी की जय। गुरुदेव उत्तम महाराज की जय। देव श्री वसंतरावजी नाईक की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। अबे तम सुगुणान बलाय। हाव। से मार भाईपणा। वा, वा। गजानन बलाय। बलाय। म शब्द रूपे गजानन प्रार्थना करूछु। हा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं। वा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रभु से कार्य सिद्धी जाव तुझी। ओच प्रकारती आ जगेरो दिशा दकाळो सेवालाल महाराज। वा, वा, वा। आणि दशा मिटावळ वसंतराव नाईक। हाव रे। हे दी लोक जर नाव, न तो आपण ई काही कोनी कळेवाळ रे महाराज। काही कोनी कळेवाळ रे। गणेश भिया। हाव रे। करण कच, आजो रे सेवक बापू झुरता रे गोरा। आजो रे सेवक बापू झुरता रे गोरा। कुणसे टोळा रे माये तरता रे। वाह। कुणसे टोळा रे माये तरता रे। ए आजो, आजो रे सेवक बापू। आजो रे सेवक बापू। कुणसी बल्लारीम जन्म तू लिदो। करणी टोळा रे माये भक्ती तू किदो। ए देवी दिनी रे तीन। तालेरा दोरा। वा भाई वा भाई वा, जोरे सेवक बापू। वा वा। परमपिता सेवालाल महाराज, 2 तारीख, 15 तारीख महिना दुसरो, 1739 जन्म लिदो। पोतेती 11 साल उमर मध्ये 1750 माई सर्जीकोटा खोळा माई गावडी चरायो। पोतेती आजी माय भक्ती दिनी। व्यापार किदो। बल व्यापार कत किदो? हैदराबादेन मारो सेवालाल आयो। जेर काले ताणी प्रचिती वातायो। जेर खान भजन बोले बिना घोरा। वा भाई वा भाई वा। हे, हे। ओ दासे भाई। तीन ताले दोरा आजी माय दिनी सेवा भायान। सेवालाल महाराज कसे महाराज। संत वेगो छ जगेर माई, समाजेर माई। हा। कारण मेरे भाइयो, ओर गुणगान गाणो, गुणगान। थोडं थोडं भाषा केर छ। काय कछ? ए नंदगाम लेगे सांडे, भिलेरी वस्ती। थोडा जाणी लाई जय जय भागवती। 16 खंडेर माई वेर सेवालाल महाराज। ए किदरे लढाई तेरा लोक बांधा घोरा। बोल भाई बोल रे। कुणसे गोळा रे माई? मोठे मोठे प्रसंग आयो। आज जर आपण देखे मेरे भाइयो, सेवालाल महाराज केतर कर्नाटके माई, कर्नाटके माई ते आयो छ, झाडी जंगल हिंडो छ, आपण सेवा भाया झाडी जंगल काटो, इंग्रजी लोक देख लिदे। देखेर बाद वो मार्ग दिसे रेल्वे काढे, सेवा रेल्वे। रेल्वेचो मार्ग छ। ई वो इंग्रज कोनी देखे महाराज। आपणो सेवा भाया फरो, वाट आंगाडी बतायो। जना अंग्रेज लोक कोनी के ऊपर ताबो किदे। आणि ओपन रेल का रेल। असो जगत पिता परम पिता सेवालाल महाराज। समाजे माय समाज उद्धार, समाज उद्धार। खरं संत महात्मा के, ज्या कुळी जन्मावे, तोची कुळ उद्धारावे। हा। पण बिनघोर भजन बोले। भजन बोलतानी कोनी काही जेरे मटई पचा नाके। आवडी शक्ती भजनेर माई छ। तर संत महात्मा के, 13 कोटी पाप कट जावे, भजन करे एक घडी। हा। कारण एक संत ठिकाण को, तुम्ही संत संग करा, तुम्ही हरी भजन करा, काळ लागला पाठीशी, दात खातो करकरा। एक जण खायवाळ छा। हमारो शिवाजी फुफा भजन किदो। किदो। चलगे वो दन, पण रेगी आठवण। आठवण रेगी। तुझं भजन किदो महाराज। प्यारे भक्तीरो पेलो पाया भजन। भक्ती हनवे नी। प्यारे भक्तीरो पाया भजन। पेलो पाया भजन। ओ भजनेती मने पडो वजन। मने पडो वजन। वा, वा, वा। ओ भजनेती संत चले गे तरन। भजनच किदे नी। भजनच किदे हो। सेवा भाया काय किदो? पहिलं भजनच किदो नी। भजनच किदो। तुकाराम महाराज भजन किदो नी। हाव रे। नामदेव महाराज भजन किदो नी। भजन किदे हो। भजन काय वछ? हा, ई कळरोच कोनी। संत प्रमाण केर छ। हाव। एक दाव काय वेगो, नामदेव महाराज। वा, वा। नागनाथ आवडान भजन किदो। किदो, किदो भजन। परबाती टाइम वेगो। वेगो। पुजारी तासरिक मासरिक आये। आये। हकाल दिने। हकाले। महाराज काय लगा ढोलक ढालक असो कला काही। ई काय वात छ कला गो ढमाच्या। वटा, हा, हमार पूजा टाइम वेगो। वा, वा, हकाल दिने, बंद। हकाल दिने। बंद करे बाद में, हा, नामदेव महाराज, वा, वा। मंदिर लारती गो कच। गो। आणि वोत भजन किदो, वोत भजन। किदो। भजन किदो वोत। हा। पण कतेती? कतेती रा? आपण किदो काय आतेती? हा, हा। आपण आतेती बोलाता भिया। हा वा। कतेती? आते एक घाट सरी। ओ अनुर्वाचा कंती किदे। हा रे। ओ। हा। अनिल वाजा कधी भजन किदे। वा, वा, वा। आपण तो चार वाणी केरेचा, पण आपणी वाणीनी मालूम छेई नाम कधी सगळं। हा बरं। चार वाणी चार खाणी केरेचा। केरेचा। चार खाणी ठीक छ। ठीक छ। चार वाणी केगे संत। केगे हो। पच कुणस पहिल वाणी कुणस? कुणस वाणी छ? पहिल वाणी छ परा। परा। दुसर? दुसर। पसंती। वा, वा। तिसर? वा। मध्यमा। मध्यमा। आणि चवत वैखरी। वैखरी। आणि वनच के अनुर्वाचा, वनच के? अनुर्वाचा। परा म्हणजे काय, आपण साधारण बोलरेचा कोण? हावा। पसंती कच। कतच ही देखेच। कंठस्थाने कंती छ। वा, वा, वा। परा, पसंती, मध्यमा छाती कंती छ। हाव नी। आणि वैखरी सुट्टी कंती छ। सुट्टी कंती छ। कारण संत महात्मा के, जेव्हा तुटे बोंबीचा देठ, तेव्हा सखा विठ्ठल भेट। विठ्ठल भेट। सखा विठ्ठल भेट। सखा विठ्ठल भेटे सर फक्त मनक्यान म्हणायचं। हावा। लक्ष 84 योनी माहिती। वा, वा। कारण भजन को। काही? काही माडी बाणा होते ना आले रिया। कमाल बाले रे री रे। काही माडी बाणा होते ना आले। वा भाई वा, भाई वा, भाई वा। पाच तत्वेनी विठ्ठल गायो। ताली बजाओ। नरहरी बाळायला बोले रे। काई मारी बणा तीन तालेरी। कमाल बांधे वाळेरी। कमाल बांधे वाळेरी। पच कुणस माडी इटेर कोनी। हा, ई सिमटेर कोनी। ई बंगला कोनी। ई माडी। ई 3.5 हातेर माडी बनाय भगवान। माडी बनाय जको माडी देखे। ये माडीन देखे संत महात्मा केच। तीन गुणेरो गारा बनायो। वा, वा, वा। पाच तत्वेरी वीट लगायो। वीट लगायो। पाच तत्वेर? वीट लगायो। वीट लगायो। हाव नी। आज माडी सुंदर बनायच। हाव। कदा सवार आपण याडीरे चरित्र बोलेवाळा छा। वा, वा, वा। तरी पण थोडक्या आपण केदा आपण। तीन गुण म्हणजे काई? काईच भा। कोनी काई? हाव। तीन गुण, 5, 10 आणि 13। 13। तीन गुण म्हणजे रज, तम, सत्व। सत्व। एरकंती शरीर बनवच। बनव रही। ओरकंती शरीर बनवच। बनवच। हाव। आणि पाच तत्व म्हणजे काई? काईच भा। हवा, हाव। अंगार, अंगार, पाणी, पाणी, आजी करी। धरती, हा। आजी आकाश। हे पाच तत्व एरमाई भेळे। भेळे। एरमाई भेळे तर पाच, एक एक तत्वेत पाच पाच उच्चार वच आजी गणेश भिया। हाव रे, हाव। वेळ कमी छ। कमी छ। पाच पाच तत्वेर एक एक उच्चार वच। हाव नी। तात्पर्य म्हणजे समजे सारू। भजन सुरू। पदापद जलेरो जो वच पाच प्रकार, हाव। पाणी पाच प्रकार शरीरेम छ। छ, छ। कुणस? कुणस, कुणस? नाके माई? पाणी। आकी माई? पाणी। मुंडे माई? पाणी। लघवी दारे? पाणी। पाणी। गर्मी दारे? पाणी। वेगे पाच। पाच। असे पाच पाच छ। वा, वा। तो खरं एक संत महात्मा पाचा पाचा पच्चीस एक रेलगाडी। रेलगाडी। ही रेलगाडी। एकच। आणि संत ज्ञानेश्वर महाराज कोच हरिपाठेम। काही को? 3, 5, 7 दशकाचा मेळा। मेळा। काय को? हा। 3, 5, 7 दशकाचा मेळा। मेळा। पचावं गणित कतरा वच? 3 आणि 5 कतरा वच? 8। 3, 5, 8। 7 दशकाचा मेळा। मेळा। 8 अन 7? 3, 5, 7, 10। 25 वेगे महाराज। पाचा पाचा 25 एक रेलगाडी। वा, वा। ही रेलगाडी छ। खरं छ। पण प्रत्येक तत्व 5 लागे, 5। लागे। नामार चालू छे पर। स्वर्गीय रूपचंद मोती धुंदी। स्वर्गीय गुरुवर्य रूपचंद बापू रेवाळ धुंदी यांच्या संबंधी हमारे भजन मंडळ ने 51 रुपये देने का धन्यवाद, धन्यवाद। चालू है शुरुआत। और साथोसाथ शैलेश जाधव YouTube channel. Shailesh Jadhav YouTube channel, cameraman. एर सारू भजनी मंडळी सारू 50-50। केर सारू? हा, तो इंदू समिती यूट्यूब वाळे सारू 50 रुपया। आणि भजने वाळे सारू 50 रुपया दिनो। धन्यवाद, धन्यवाद। तर मेरे भाई हो, जीवन एक समय भंगुर चक्र, संत मात्र के। खासी भारी आरे मन रा। पियुष संदीप जाधव, चिचघाट। इंदू संस्था 21 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। चल, सुरुवात। पण संत महात्मा के, पच काई छ, तीन म्हणजे ब्रह्म विष्णू महेश। महेश। पाच गुण म्हणजे काई? आपण सवार पाचवी करे, पाच। पाच तत्व याडी सवारो, पाचवी माई विलीन वेगी। विलीन। हवार हवाम चलगो, हा। पाणी पाणीम चलगो, चलगो। आंगार आंगारेम चलगो, चलगो। आकाशेर आकाशेम चलगो, चलगो। धरतीरो धरतीम चलगो। धरतीम चलगो। वा, वा। पछ, अब मराठीम 10 कार्य करच। करच। अर्थात मग 10 कार्य म्हणजे काई? काई छ। मनक्यान नऊ इंद्रिय छ, छ रे। आणि दसवो द्वार छ। दसवो द्वार छ नी। ये देखणो लागे। देखणो लागे। हा। संत महात्मा के म कोनी केरो। हा। मार गुरु महाराज केन चलगो। हा। और नंतर जर देखे आपण तो लार रेगे तेरवी। वा, वा, वा। तो संत महात्मा केमेच ऐतिहासिक पुरावा छ की 13 दन याडीरो आत्मा वा, वा। एक घरे माईती बार जायवाळो, बार जायवाळो। जताणू तेरवी वेनी वताणू जायवाळो छेनी। तर संत महात्मा के, ये बंगला सरे 10 दरवाजा। वाळे रे याडी आपण नागने बोजा। ओ बाबा, आए जाए ना चाले रे, क्या माना। आई मारी मारी। ए बंगला न सरे 10 दरवाजा। वाळे रे याडी आपण नागने रे बोजा। ओ बाबा, आए जाए ना चाले रे, क्या मारे मारे। वा, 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 गाये वा। संत महात्मा के म कोनी केरो। हा बा। कबीरदास महाराज को, काई को, इन बंगले को 10 बर दरवाजे, बीच पवन रो खंबा। हा। आवतू जावतू कोई नहीं देखे। कोई नहीं देखे। ये भारी मोटो अचंबा। हा बा। छनी? ई जो शरीर छ, आवडी माडी छ, एरो आडिया काई छ? काई? एरो आडिया छ हवा। हवा। घे दम, हा। छोड दम। पण हम लेरी प्रकार आणि देरी प्रकार, देरी प्रकार। दम लिदे म्हणजे ओम, छोडे म्हणजे सोम। हा। हा। चांदान सूर्याचा दिवाना बतिया। ओम सोमेरी ओम चालरीचा ज्योतिया। करे रखवारी आत्मा रामेरी। ए चांदान सूर्याचा दिवाना बतिया। ओम सोमेरी ओम चालरीचा ज्योतिया। करे रखवारी आत्मा रामेरी। हाव। मग कोनी को महाराज संत केरे, संत पुरावा छ। हावा। चांदान सूर्या दिवान बती, हा। ओम सोमेरी चालरी ज्योती, हा। कर रखवाळी आत्मा रामेरी। कमाल बांधेवाळी। हा। हे न कतरा तरी सामान काही वेळ कमी छ, 15 मिनिट छ, काय बोलवू सु? हा। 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 हे 72,000 नाडी छ कसे भिया? किती हजार? 72। 72,000 नाडी छ। हा। 16 सांधा छ। हा। अष्ट पाकोळी छ। छ रे। हनुच छ? मन काय कळेनी, रानटी छु मा। लकडो कम पकडो ज्यादा छ। खरी महाराज, सरस्वती रात तार बापे। कोनी कोनी सो काय से? करे के अष्ट पाकोळी छ। कोनी काय? नऊ इंद्रिय छ, दसवो द्वार छ। फक्त नऊ इंद्रिय आपण खुले छ, दसवो द्वार आपण खोलता वाळो छेनी। उ साधू संत कोनी चलगे, सेवालाल बापू खोलगो, लोभीवंत महाराज खोलगो, रामराव बापू खोलगो, आणि जगेर सबाई जतरा साधू संत छ, दसवो द्वार वतान, दसवो द्वार वतान। तम हम काई वतायवाळ छा। वा, वा। आपणेन जीवन सुंदर मळोच। मळो। एर तम बणायवाळ विचार करो, बणायवाळ। विचार। कारण हमार चालू छ बरं। हा, प्रेम भाऊ निवृत्ती राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष हुडी, यूट्यूब वाळो, ओरे खूप सुंदर भजन काढून ठेवलं म्हणजे। हा, एकच भजन बोलती भा। ओ सामुती सुद्धा हमार चालू कार्यक्रम 51 रुपये दिले। धन्यवाद, धन्यवाद। और साथ साथ हमारो नानक्या भाई कुंदन महाराज रेवाळो धावंडा। अब हमार जोडीवर कार्यक्रम छ। ओ सामू सुद्धा 51 रुपये दिले। धन्यवाद, धन्यवाद। चालते सुरुवात। तो मेरे भाइयों, तो असो सुंदर जीवन मळो छ, एक दिन जायवाळा छा, एक दिन मरवाळा छा, मरे। तर संत महात्मा के, काय के महाराज, मौत मुलाकात, तीनों बात प्रभु के हाथ। हा। नींद ना देखे, हा। नींद ना देखे, हा। बिस्तर बिछाना। अरे वाह। नींद ना देखे, हा, बिस्तर बिछाना। बिछाना। हवा। मौत ना देखे, हा। समय, हा। उम्र, हवा। और ठिकाना। ठिकाना। देखच काई? देखे नी। परदेशेम केतो मर जात मनक्या। हवा। मरणेर काई जन्मेर तारीख केतो, मरणेर केतो आज काई? केतो आहे नी। केतो आहे, केतो? आहे। कारण संत महात्मा के, सोपा सोपा बोलू छो। हवा। मौत लकी प्राणी से रे कर्मेमा, अन कोनी छोडी रे विष्णु बर्मेन, विष्णु बर्मेन। कारण भजन कच, हवा। गणेश भिया। हा। मौत लकी प्राणी से रे कर्मेमा दुनिया। मौत लकी प्राणी से रे कर्मेमा कोनी छोडी रे विष्णु बर्मेन। ए तोन मन मौत छ ना विधि लिखित छ। तोन मन मौत छ रे विधि लिखित छ। मौत लकी प्राणी से रे कर्मेमा कोनी छोडी रे विष्णु बर्मेमा। मौत लकी प्राणी से रे कर्मेमा कोनी छोडी रे विष्णु बर्मेमा। तोन मन मौत छ। हवा। विधि लिखित छ, दी पॉइंट अंग छ ढेर। पण झिलकरी नवीन छ, पण एक नंबर छ। विष्णु बर्मेन। झिलकरी नवीन छ। हा। हमारो गणेश भिया आणि दिलीप भिया सुंदर असे झिलकरी महाराज। कारण कस, मौत लकी प्राणी से रे कर्मेमा कोनी। मौत लकी प्राणी से रे कर्मेमा कोनी। भजन कच, तोन मन मौत छ, विधि लिखित छ। हा, मौत लकी प्राणी से रे कर्मेमा, कोनी छोडे रे विष्णु बर्मेन। याडी चलगी, विधिरो विधान छ, विधि लिखित छ। तम हम से जायवाळ छा। अब तो हमार कवि के जायवाळ छा, आणि काही सासी चले जारे छा। चल के होटो आव, होटो आई। मोतेर आकडामा सेरो छायांक। वरकन छे तारो राजा न रंक। लकण ओर हात छ न विधि लिखित छ। लकण ओर हात छ न विधि लिखित छ। उचुको कोनी रे वरे वरमेना, कोनी छोडी रे विष्णु बर्मेना। मौत लकी प्राणी से रे कर्मेमा, कोनी छोडी रे विष्णु बर्मेना। जमान दसेक। मोतेर आकडाम सेरो छांक। हवा। कोई आज, कोई सवार, कोई परमेदन जायवाळ छा। हवा। आणि काही चलगे। चलगे रे। ओरकन छे राजा रंक। हवा। ओरकन छेनी राजा रंक। हा। लकणी ओर हात छ। अरे वा। विधि लिखित छ। विधि लिखित छ, विधिरो विधान छ। छ। जो मनक्या जन्मो छ, हा, ओन मरण छ, ओन। मरे। पण ओर कर्मेन चुको कोनी। कोनी चुको। ओरकन छेचा बुडो जवान। एकदा नसेना करे वाळो समान। किदो काई कामावा तो भला नाम। किदो काई कामावा तो भला नाम। चष्मा केत महाराज। विष्णू बर्मेन। हा, हा, ठीक छ। कारण कच, ओरे कन छेचा बुडो जवान। हाव। एक दन सेन करेवाळो छ सवान। सवान। जसो आपण जार पेरेचा। हाव। ओन काटेवाळ छ, खुडेवाळ छ। हा। वसो आपण पेर मेलो छ। हा। ओन काटेवाळ छ, खुडेवाळ। खुडे। पण ओर माई बी आचो छ एक, दिलीप भिया। हा। किदो काई काम, हा। आचो भला नाम। हा। जसो जसो तम कर्म करियो, वसो फळ दच रे सेर कर्मेन। दच, दच। कर्म करे सु फल की इच्छा मत करे इंसान। हा। जैसा कर्म करेगा, वैसा फल देगा भगवान। यह है गीता का ज्ञान। हा। फळ दच कर्मेरो। हा बा। हा। जैसी करणी वैसी भरणी। वैसी भरणी वैसी। भरणी। जसो करीस भला वसो फळ छ। कुण अभागळ छ न कुण निर्मळ छ। ए जेर कन नीती न ओन देव साथी। जेर कन नीती न ओन देव साथी। मत भूलजो मानव धर्मेन गुरी। मुदलकी बराई से धर्मेन गुरी। हा। कारण संत महात्मार प्रमाण छ। हावा। काय के, जसो करीस वसोच फळ छ। छ। कुण अमंगळ छ, कुण निर्मळ छ। निर्मळ छ। पण जेर कन नीती छ। हा। जेर कन नीती, हा, ओन देव साथी। साथी। मत भूलजो मानव धर्मेन। हा। कारण संत महात्मा के मेले छ। हा। खरा तो एकच धर्म, हा, जगाला प्रेम अर्पावे, प्रेम वेटो, प्रेम वेटो, प्रेम वेटो, प्रेम वेटेती वाढच। वाढच। हा। ओर नाम प्रेम छ। हा, संत महात्मा प्रेम। हा, कोणी प्रेम भेटतो आपण सजू। हा, बरोबर। सर्वच प्रेमी छ। ओर नाम प्रेम। आज 22 प्रांतेर जे गोर छ। हा, ओरच लार छ। ओन ओळखच। हा। कतरा? हा। 22 नामच प्रेम छेनी ओर। हा, रे। कोणी काय? के संत महात्मा कबीरदास महाराज काय को? हा। काय को? हा। पोथी पढ पढ ज्ञानी भये। हा बा। पोथी पढ पढ ज्ञानी भये, पंडित ना भये कोय। हा। ढाई अक्षर प्रेम से पढ़े तो पंडित होय। वा रे वा वा। ई पंडित, प्रेम पंडित छ। अढाई अक्षर छ ओर नाम प्रेमेरो। हा वा। पंडित होय, पंडित म्हणजे महान वेगो। हा। प्रकाश, पंडित म्हणजे महान वेगो। वेगो। पण ओमाई बी एक अनुस्वार जर काढला के, हा। अनुस्वार महाराज। पंडित वच, प्रेम भिया। वच, वच। पण तम पंडित वेर छ। हा, पंडित वेर तमार हातेम छ। हावा। ओसारू तम अनुस्वार मत गमाव रे। हा, हा। अनुस्वार मत गमाव। मत गमाव। हावा। आपण काई करेचा, हावा। काई खारेचा, काई मांगरेचा, हावा। कुई मांगरेचा। हा। मांगेर तरीका लागच। लागच। हा। हा। मुकाबलारी वात कोण ढेर म्हणा, मुकाबला बदलेन तो आपण हाईच छ, तरी पण केरोस कोणी काय? पण मांगेर चावच एक माटी खूप भक्तिवान। हा। भक्ती किदो, भक्ती किदो। हा। देव प्रसन्न वेगो। हा बा। अब घर कोण मन बाल बच्चा छेनी। हा। इस्टेट छेनी। छेनी। आणि बापही आंधळो रो। हा बा। पका। बापही आंधळो। आंधळो। इस्टेट छेनी। छेनी। बाल बच्चा छेनी। छेनी। पण देव प्रसन्न वेगो तो कच देव वाक्य लागो, भा तोन काई चाव जकोण मांग, काई चाव जकोण। मांग। પછી काय कच, भा के लागो, मन तर थोडा मोहलत, म घर जाऊं छु, पूछन आऊं छु, पछ मांगू छु। हा। अभी घर गो। हा। बापेन को। हा। बा के लागो, मन देव प्रसन्न वेगो छ। हा बा। काई मांगू? पण ऊ कच के लागो, एक डाव मांग बा। हा। एक डाव मांग। एक डाव मांग। मांगलं। दी तीन वतल मांगे देवाळ छे तो। हा बा। हा। तू दी तीन वतल मांग, कसेन देऊ? हा। पण छोरा विद्वान रे, बापेन पूछ बा, हा। हनुमान कला काई कू? हा। बेटा, काईज मत कर रे, मन आकी से मन दिकाय नी। हा। मा सारू आकीज मांगलं कला भगवानेन। हा। ठीक छ। विचार म्हणतो तो छोरा। याडी केन गो। हा बा। याडी केलो, याडी, हा। मन केला देव प्रसन्न वेगो छ, म काई मांगू? काई मांगू? याडी केला बेटा, हा। काई मत मांग कला, तार बाप सालबाई भर भरन मरगो। हा बा। शेवटी आंधळो वेगो। हा बा। घर आपण तटारो छ। हा बा। खायेन सोय छेनी। छेनी। आपण उलट सलट दनारे छ। हा बा। तू के लागो देवेन सोनोज मांगलं। हा। सोनोज मांगलं। मांगलं। अस्तुरी केन गो। हा। अस्तुरीन को। हा। मे फलाणी। हा बा। देव प्रसन्न कला, आपण काई मांगू? काई मांगू? काई मत मांगेस। हा बा। 12 साल वेगे, बाल बच्चा छेनी। छेनी। देवेन के तो बाल बच्चा दे द। बेटा देना। हा। पछ कुणसो मांगी? काय मांगे? भगवान तो कोच एकच म्हणा मांग। एकच। इथं तीन प्रश्न आव गेर कन। हा। पछ मांग काई, मेल काई, छोड काई। हा। पण हमारे कवी के मेलो छ, संतेर बरोबर विचारवंत बी कर सकच कच। हा। पण तारसी हुशार वे विचारवंत कन गो। विचारवंत आपण प्रेम भ्यासरी को बी। हा। पूछो बापू कला, हनु कला देव प्रसन्न छ। हा। अन हमार घरे लोक तो हनु प्रस्ताव मांडरे छा, मांगू काई नेमका? हा। मु कच कला एकच म्हणा मांग। हा। प्रश्न तीन छ। हा। उकरन काही छडाव। हो। जो कला कोण केदा? हावा। सोनेर पाळणे मार बापेन बाळ दकाय द। काई को? सोनेर। सोनेर पाळणे मार बापेन बाळ दकाय द। एकच वाक्य मांगो नी। तिन्ही मांगले ते, एकच वाक्यामध्ये तिन्ही मांगले ते। हा। विचारवंतेर काम होस, विचारवंतेर काम। बापेन आकी बी आव की सोनेर सोनो वेगो न बेटार बेटा, हेक बेटार बेटा बी। सर विचारवंतेर गरज जरूर छ आपणे। पण असे विचारवंत आपणे चलगे। हा। हार दाव, हार द। करण कच भ्या, जपीन मरण, तपीन मरण। ओरे सारी आसो रे, गरजो रे, धोरण। चली जाय मूर्ती न रे जाय किरती। ई चली जाय मूर्ती न रे जाय किरती। मत चुक रे मन करे वरवेना गोरी। मत लागे पराणी से करवेना गोरी। केर छेनी मरण, छेनच। जपीन मरण, तपीन मरण, साधुन, संतेन, देवीन, देवतान, तमेन, हमेन, धरतीन सुद्धा मरण एक दन छ। छ। इतिहास केरो छ, म कोनी केरो। हा। पण मरे मरे तरीका छ महाराज। मरे मरे तरीका। तरीका छ। चली जाय मूर्ती, हा। लार रे जाय कीर्ती। हावा। मूर्ती भली चल जाय द, हावा। पण कीर्ती लार जाय द, कारण संते परमाण छ। हा। संते तुम्हाला बोल जा, बोलना ज्यादा। सूरत से किरत बड़ी है, बिना पक्या उड़ जाए, सूरत तो जाती रहे, मगर किरत कभी ना जाए। सेवालाल बापूर कीर्ती 22 प्रांतेम छ। अच्छा, अच्छा। वसंतराव नाईक कीर्ती 22 प्रांतेम छ। अच्छा। लोभिवंत बापूर कीर्ती 22 प्रांतेम छ। अच्छा, अच्छा। कोण कच कीर्ती, कोण कच? कारण संत महात्मा के म्हणावे परी कीर्ती रूपे, कीर्ती रूपे। म्हणे काय? तो सर मेरे भाइयो, जीवनेम आयचा तो आचे काम करणे, आचे काम करतानी। कोटीती मरो जना मारो जनम। संत महात्मा के कोण केरो छु, मार मत कोण केरो छु। एक आगे कोटी कोटी फेरा। आणि कोटीत लागे केला वारा मानवाचा। कोटीती फरो जना मारो जनम। कुकरा नारे माथे नी मालम। वागो पातेती नारी गो सतेती। वागो पातेती नारी गो सतेती। कवी तुकाराम केरो भजने माधुरी। मोटलाची बाराणी से। कारण संत महात्मा के मिले छ, मार मत कोण से मरण जावाळा छ, याडी चलगी तो हम रेवाळा छ काई? याडी चलगी, आज चार बेटा, एक बेटी, नात्या पोत्या आवडा परिवार छोडन, परिवार छोडन। लावच काय संत महात्मा के, याडीर के लागो छाया, बापेर, याडीर के लागो माया, बापेर छाया के दिनो। यो काही टाइम पका। एक भजन बोललू। एक भजन बोललू छु। फिलिंग मत। पछा एक केला, हा, याडीर माया, आणि बापेर छाया। छाया। कती छ काय? छेनी। आपण केना के जना पहिले शब्द माई, याडी जमा काय वच? हमारा जना कुंदन महाराज बी को। आई, आ म्हणजे आत्मा, आणि ई म्हणजे ईश्वर। ईश्वर। याडीरो आत्मारो आत्मा मोठो नातो छ। हा। आणि हो माई, जेना आपण दादा केरे, दादा मराठी मा आबा कसे? काय कसे मराठी मा? आबा कसे नाही आबा? एक शब्द याडीरो, एक शब्द बापेरो। हा। याडी शब्द आ, बापेर शब्द बा। आई, आई, बाबा। बाबा, आ, बा। आई, बाबा, आ, बा। आता बदल पडस महाराज। हा। कसं भजन कसं? काय रे? भजन सांभळ गाडी। हा बा। याडीरी माया घणी वेंडी छ रे। हा। बाप तारो झाड ओर छेंडी छ। हा बा। तापर हमा पर। हा। कारण शेवटी भजन केरछ। हा बा। याडीरी माया घणी वेंडी छ रे। गणेश भिया, याडीरी माया घणी वेंडी छ रे। बाप तारो झाड, ओरी छेंडी छ। बाप तारो झाड, ओरी छेंडी, ओरी छेंडी। याडीरी माया घणी वेंडी छ रे। बाप तारो झाड, ओरी छेंडी छ। हालो, हालो, हालो। ए याडीरी माया घणी वेंडी छ रे। बाप तारो झाड, ओरी छेंडी छ। घर परिवार बडा सरदारो झाला। ए याडी तार एक जाग, बाप तार एक जाग, याडी काम करे, बाप करे लाव लाव, बाप करे लाव लावे। ओ राणा बैलाना बली झाले। याडी माया घणी वेंडी झाले। भजन को महाराज। याडी छ, बाप छ, तार कुण छ? घरेर परिवार चलावा, घरेर चालक छ, घरेर मालक छ। याडी मर छ, मर मर कर छ। बाप तार सारू दिवले नी बाप, महाराज जना को आपणो। याडी वाटे नाही बळ छ। बाप दिवले नाही, दिवले नाही। परपंचेरी बंडी झाले, संसारे झाले। याडी माया घणी वेंडी झाले। याडी छ, बाप छ, घर तार एक परिवार छ। हे परिवारेम जो सदस्य बाल बच्चा छ, म्हणजे बाल बच्चा सारू काई करू लागी याडी बापेन? याडी बाप सजाए सुंदर संसार। बेटी बेटा बना दो संस्कार। हाते भाई साथे राजनी झाले। याडी माया घणी वेंडी झाले। याडी बाप सजाय सुंदर संसार। बाल बच्चांत मासे दिजो संस्कार। हातेर माई नेहमी सत्य झेंडी रही चाय। संस्कृती आछ रही चाय। कीर्ती आछ रही चाय, कीर्ती। जेर हाते माई साथे राजनी झाले। याडी माया घणी वेंडी झाले। बोलेर तो खूप काही छ। हा। बोलेर तो खूप काही छ। पण वेळ कमी छ। वेळ कमी छ। तो आपण मारो प्रोग्राम आता समाप्त करू छु। मग गायवाळो तुकाराम महाराज, रेवाळो धावंडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम आणि मन साथ करेवाळ हमारो गणेश भाऊ राठोड, पिपळखुटा, दिलीप भाऊ राठोड, पिपळखुटा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ आणि हमेन पाचारण करेवाळ हमारो भाई प्रकाश शिवाजी महाराज पाचारण किदे। आपणे पारी याडीरे पंचमी पर उंदुर केई उद्देश हम आवगे, तो एवढे वक्त सादर किदे छा। आणि मारो मोबाईल नंबर छ 7350395443। 7350395443, ई एक नंबर। दुसरो छ 8432653865। तिसरो नंबर जर चाहे तो मार छोरा कन छ, 8421981334। तो व्हिडिओ कडे काही बोलू, चुकी भुली विय, काही चुकगो हूँ, खराब शब्द मार छ, आणि जो वाईट शब्द विय,